आई भैया नमस्कार बा, प्रणाम बा। गाना एगो पर्सनल के ऊपर लिखे हो, सामाजिक बटे, घर घर के कहानी बा। का बा? खत्म भइल संस्कार तब करम फूट गइले, बेटा बेटी के कारण शरम छूट गइले। खत्म भइल संस्कार तब करम फूट गइले, बेटा बेटी न बनैले शरम छूट गइले। तो कहतानी बात आज सुनली भैया, बेटा बेटी के कारण वृद्धाश्रम खुल गइले। प्यार के अपना होले के सहारा, प्यार के अपना होले के सहारा करत बा। अब बबुआ आज घर में बाटवारा करत बा। अब बबुआ आज घर में बाटवारा, प्यार के अपना होले के सहारा करत बा। अब बबुआ आज घर में बाटवारा करत बा। बबुआ आज घर में बाटवारा। तो पल में भुलाई गइल कइल धइल भाई के, बड़ा खुश हो कस झूठ रंग लगाई के। पल में भुलाई गइल कइल धइल भाई के, बड़ा खुश हो कस झूठ रंग लगाई के। हो भर नींद सुतस हो, भर नींद सुतस चलवाई गरे यारा। भर नींद सुतस चलवाई गरे यारा करत बा। अब बबुआ आज घर में बाटवारा करत बा। अब बचवा आज घर में बाटवारा। बबुआ हमार हवे बाप कहस शान से, अब बबुआ के हाल जस भइल बा गुलाम के। ओ बबुआ के हाल जस भइल बा गुलाम के। और सुनस न बात तनिको हो, सुनस न बात चढ़ल रहे पारा। सुनस न बात चढ़ल जला पारा करत बा। अब बबुआ आज घर में बाटवारा करत बा। अब बचवा हमर घर में बाटवारा। तो कहत संजीव जानी करबी भरोसा, कहत संजीव जानी करबी भरोसा। आस मति रखबी कि मिली परोसा। हो पलखत पावती हो, पलखत पावती धराई दी कटोरा। पलखत पावती धराई दी कटोरा करत बा। अब बबुआ आज घर में बाटवारा करत बा। बचवा हमर घर में बाटवारा। प्यार के
कैसन लागल है बताइब सभे। देखी केहू अपना दिल पर ना लीही, ई घर घर के कहानी बा। हर घर से ऐसा आज के डेट में ई एगो निकल के सामने आवता, 2 भाई 4 भाई 5 भाई या बाप बेटा में भी बंटवारा हो गई। तो वो बेटा पुराना अपन सब खिस्सा भुला जाता रही, कैसे हमारा के पालन पोषण भइल होई, चाहे वो भाई कैले हो, चाहे वो बाप, चाहे माई, चाहे भौजाई केहू कैले हो, वो बात के बिल्कुल भुला जाता रे। आई भुला तो तबे बड़े जब बियाह होत रुए, ओकरा पहले बहुत कम मिलेला। जब कम मिलेला तो वो अपवाद में रहेला, लेकिन मिलेला जरूर। आज एकल घर हो गई बटे, पारिवारिक नइखे। नमस्कार प्रणाम भाई, घर घर की कहानी बा। एकरा के शेयर सब्सक्राइब करी, हर घर तक पहुँचाई, ताकि ये गाना के सुन के अगर दुइयो आदमी प्रेरणा ले रहल बा, अपन सोच विचार बदल दे रहल बा, तो हम अपना के बहुत धन्य मानब। ऐसे घर घर तक पहुँचाई। नमस्कार प्रणाम बा।